सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। स्वदेशी ध्रुव एनजी हेलीकॉप्टर के होल सफल उड़ान। बिहार के शिक्षा मंत्री सुनील कुमार के भेटायल बेस्ट एजुकेशन मिनिस्टर के अवार्ड। पश्चिम बंगाल में गृह मंत्री अमित शाह कहलका कि ममता घुसपैठ के दे रहलन है बढ़ावा। नया साल में सभे पिकनिक स्पॉट पर रहत चाक चौबंद व्यवस्था। पूर्व उपराष्ट्रपति धनखड़ के अबले सरकारी आवास न भेटायल है। चांदी 2.41 लाख रुपया के रिकॉर्ड स्तर तक पहुंच गलक। पटना हावड़ा मार्ग पर रेल हादसा के 67 घंटा बाद रेल परिचालन फिर से शुरू हो गए। रोहतास में रोपवे गिरे के मामला में ठेकेदार के करिया सूची में डाल देवल गेल, तब दू गो इंजीनियर के निलंबित कर देवल गेल। बांग्लादेश की पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया के निधन पर बांग्लादेश में 3 दिन के शोक आयोजित कैल जात। आजे के दिन 1781 ईस्वी में अमेरिका में खुलल हल पहिल बैंक। अंतरिक्ष से लौटल चुहिया 9 बच्चा के देलक जलम। सऊदी अरब यमन में कैलक है हवाई हमला। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरान के चेतौलन है। गांधी मैदान में लगल मगध पुस्तक मेला में श्रोता कवि गोष्ठी आउ शास्त्रीय संगीत के कल उठौलन लोग। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के प्रांतीय अधिवेशन के तीसरा दिन शहर में निकालल गेल शोभा यात्रा। 5 दिवसीय बैंकिंग कार्य लेल गया जी में कैल गेल प्रदर्शन। गुरुआ के भाजपा विधायक डॉक्टर उपेंद्र प्रसाद के घटेरा में कैल गेल अभिनंदन। साहित्य समीक्षक मुकेश के भेटायल राम रतन सिंह रत्नाकर स्मृति सम्मान। आओ अब कुछ खेल के समाचार। विश्व कप फुटबॉल 2026 लेल 15 करोड़ टिकट के आवेदन भेटायल है। इसले गार्डन कहलन कि ऑस्ट्रेलियाई महिला टीम दुनिया के सर्वश्रेष्ठ क्रिकेट टीम है। बेसी वजन घट जाए से श्रेयस अय्यर न्यूजीलैंड टीम में शामिल न हो सका। आज बच्छर के अंतिम दिन है, कल नया साल के पहला दिन हो तो अंतिम दिन के विदाई और नया साल के अभिनंदन अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।